चल के दर्शन करा दे गढ़वा में गढ़ देवी माई के चल के दर्शन करा दे नगर से नारियल डंडई से चुनरी जाए से पहले हिला दे ठीक बा। अरे गढ़वा में गढ़ देवी माई के चल के दर्शन करा दे गढ़वा में गढ़ देवी माई के चल के दर्शन करा दे राजा पहाड़ी नगर बंशीधर के नाम बा बुझलू। गढ़वा जिला में गढ़ देवी माई के धाम बा। राजा पहाड़ी नगर बंशीधर के नाम बा। डाल्टनगंज में बहारी काली मैया कांडी में सत बहिनी मैया माई बापू चिल्लाया गिला सीटवा जाई के बुकिंग करा दे अरे गढ़वा में गढ़ देवी माई के चल के दर्शन करा दे गढ़वा में गढ़ देवी माई के चल के दर्शन करा दे आशीर्वाद खुश होई के बरसों से देखल सपना हमरो कुंदन राजू सकार दे अरे गढ़वा में गढ़ देवी माई के चल के दर्शन